ज्वजलपा, नमस्ते। थौं स्वस्थानी बाखं अध्याय 26 छिकपिन्त कानेगु जुइ। थ्व बाखं रेडियो जनसंचार 107.9 मेगाहर्ज व जनसंचार टेलिभिजन खँय् नं स्वयादिसँ। जनसंचार टेलिभिजनयागु फेसबुक खँय् नं स्वयादिसँ। आः बाखं थुकथं सुरु जुइ। कुमार अगस्त्यमुनिं आज्ञा दय्‌का बिज्यात। पुनर्भव कुमारं आज्ञा दय्‌का बिज्यात, हे अगस्त्यमुनि, थुगु बखतय् हानं शिवभक्त ब्राह्मणं थौं पुत्री गोमेजुयात विपश्चित राजायागु खँ कना बिज्यात। हे पुत्री गोमेजु, थ्व विपश्चित राजा धयाम्ह अति धर्मात्मा, दुःखी दरिद्र खनाः अति करुणा दुम्ह, क्षमावन्त, दान धर्म याःगुलिं अति रस दुम्ह खः। छन्हु काल गतिं मृत्यु जुयाः यमदूतपिसं ज्वनाः नर्क कुण्डलय् यंकल। उगु बखतय् थ्व राजाया म्ह्याय्‌यागु हावां कयाः नर्कय् दुनाच्वंपिं प्राणीपिनि शरीरय् शीतल जुयाः महासुख जुयावल। उकिं नर्कय् च्वनाच्वंपिं पापीतय्‌सं राजायाके बिन्ति यात, भो महाराज, छलपोल थन बिज्याःगुलिं जिमित असंख्य शीतल आनन्द जुयावन। आः छलपोल थन भचा बिस्तार याना बिज्याहुँ धकाः पापीतय्‌सं बिन्ति याःगुलिं विपश्चित राजां यमदूतपिन्के बिन्ति यात, हे यमदूतपिं, थ्व नर्कय् च्वनाच्वंपिन्सं छु धाल? हानं थ्व नर्कय् जितः छाय् ब्वना हया धकाः राजां धाःगु न्यनाः यमदूतपिन्सं धाल, हे राजन, छलपोलयाके असंख्य धर्म दु। अथे जूसां छलपोलयाके असंख्य धर्म दु। थ्व नर्कय् जितः छाय् ब्वना हया धकाः राजां धाःगु न्यनाः यमदूतपिन्सं धाल, हे राजन, छलपोलयाके असंख्य धर्म दु। अथे जूसां छता पाप दयाच्वन। छलपोलया लिथु न्ह्याथु कलाः दु। लिथुयाके जक मन तयाः थ्व हे थुया ऋतुस्नान धुनाः झी खुन्हु दयाः नं छलपोल ऋतुदान मब्यूगु पापं थ्व नर्कय् भ्रमण यायेमाल। हे राजन, छलपोलया धर्म शरीर जुया निंतिं थ्व नर्कय् च्वंपिं प्राणीपिन्त छलपोलया म्ह्याय् फसं कयाः थमि दुःख कष्ट ताप फुनाः सुख जुयावल। उकिं थ्व पापीतय्‌सं छलपोलयात थन बिस्तार याना बिज्याहुँ धकाः बिन्ति यात। हे महाराज, आः छलपोलया पाप दक्वं फुत। स्वर्गलोकय् बिज्याहुँ धकाः यमदूतपिन्सं धाःगु न्यनाः विपश्चित राजां धाल, हे यमदूतपिं, जि स्वर्गय् वने मयल। छलपोलपिं जक बिज्याहुँ। जि छम्ह थन च्वनाः थपिं सकलयात सुख जुसेंलि थमिगु थासय् जि च्वने धकाः विपश्चित राजां धाःगु न्यनाः यमदूतपिन्सं धाल, हे महाराज, थ्व संसारय् थम्हं याःगु कर्म थम्हं भोग यायेमाः। अमिसं पाप कर्म यायेगु निंतिं नर्क भोग यानाच्वन। छलपोल धर्मया निंतिं स्वर्ग भोग यायेत। उकिं बिस्तार यानाः बिज्याये मते, याकनं स्वर्गलोकय् वनेगु धाःगु न्यनाः राजां धाल, हे यमदूतपिं, जि स्वर्गय् वने मयः धयागु मखु, स्वर्गय् वने यः। थ्व नर्कय् असंख्य प्राणीपिनि दुःख जुइकाः जि गथे स्वर्गय् वने? जि थन च्वनाः अमित सुख जुसेंलि जि थनसं च्वने धकाः राजां धाःगु न्यनाः यमदूतपिन्सं अनेक प्रकारं बोध याये मफयाः धर्मराजयाथाय् वनाः यमदूतपिन्सं बिन्ति यात, भो महाराज, विपश्चित राजायात जिमिसं बोध याना हये मफुत। छलपोल हे बिज्याहुँ माल धकाः खँ फुक्क कनाः यमदूतपिन्सं बिन्ति याःगु न्यनाः धर्मराज हथासं दनाः इन्द्रयाथाय् वन। विपश्चित राजायागु खँ फुक्कं बिन्ति यान। इन्द्र भृति देवलोक सकलें सहित जुइकाः विपश्चित राजाया पुजा मयासें। श्री स्वस्थानी मां, दोंबिं छेँ माःगु परमेश्वर भगवान शरण। दाइ अथे साल। राजां धाःगु न्यन। यमदूतपिन्सं अनेक प्रकार बोध याये मफयाः धर्मराजयाथाय् वन। यमदूतपिन्सं बिन्ति यात, भो महाराज, विपस्वित राजायात जिमिसं बोध याना हे मफुत। छलपोल हे बिज्याये माल धकाः खँ फुक्कं कनाः यमदूतपिन्सं बिन्ति याःगु न्यनाः धर्मराज हथासं दनाः इन्द्रयाथाय् वनाः विपस्वित राजायागु खँ फुक्कं बिन्ति यान। इन्द्र प्रभृति देवलोक सकलें सहित जुइकाः विपस्वित राजाया न्ह्यःने वनाः यमराजं आज्ञा दय्‌क बिज्यात। हे विपस्वित राजा, छाय् बिस्तार यानाच्वना? याकनं स्वर्गय् वनेगु, छन्त स्वर्गय् ब्वना यंके धकाः देवलोकपिं सकलें बिज्यानाच्वना धकाः यमराजं धाःगु न्यनाः विपस्वित राजां धाल, भो देवलोक, छलपोलपिन्सं आज्ञा दय्‌का बिज्याःगु खँ निश्चय खः। स्वर्गवास उपरान्त मेगु सुख छुं मखु। अथे जूसां थ्व नरकय् च्वंपिं प्राणीपिनि दुःख जुइकाः जि गथे स्वर्गय् वये? जि छम्ह थन च्वनाः थपिं फुक्कसिया सुख जुसेंलि जि थनसं च्वने, स्वर्गय् वने मयः। हे ईश्वरपिं, जिं थथे बिन्ति यात धकाः छलपोलपिं कोप जुयाः बिज्याये मते। जिगु उपरे क्षमा दय्‌का बिज्याहुँ धकाः राजां बिन्ति याःगु न्यनाः देवलोकपिन्सं आज्ञा दय्‌कल, हे राजा, थपिन्सं पाप याःगुया निंतिं नरक भोग याये माल। छन्त पुण्यया फलं स्वर्गय् भोग लात। उकिं छ धर्मात्मा जुयाः धर्म याना वंम्ह राजा पापात्मापिं नाप च्वनेगु योग्य मजू। याकनं स्वर्गलोक वनेनु धकाः देवलोकपिन्सं धाःगु न्यनाः राजां बिन्ति यात, हे ईश्वर, छलपोलपिन्सं धर्मात्मा धया बिज्यात, जिके धर्म गुलि दु, जितः धया बिज्याहुँ धकाः राजां बिन्ति याःगु न्यनाः देवलोकं धाल, हे राजा, वर्षाकालय् व गाइगु वा फुतिया संख्या काये ज्यू। आकाशय् च्वंगु नगुया संख्या दु। छं याना वयाच्वंगु धर्मया संख्या मदु। छंके असंख्य धर्म दु। छाय्‌धाःसा थ्व नरकय् च्वंपिं पापी जनयाके छं असंख्य करुणा तयाः थमित गथे उद्धार याना छ्वये धकाः एकचित्त च्वनाः पुण्यरूपी शरीरया हावा सकसित खय्‌का च्वंगुया निंतिं छंगु धर्म झन उपजुयाः छंके धर्म असंख्य जुल धकाः देवलोकं धया बिज्याःगु न्यनाः राजां बिन्ति यात, हे ईश्वर, अथे जुसेंलि जिगु धर्म गुलि दत, उलि फुक्कं थ्व नरकय् च्वंपिन्त जुल। छलपोलपिं साक्षी तयाः जिगु धर्म फुक्कं दान बिये धुन। थमिगु पाप दक्वं जिं काये धुन धकाः विपस्वित राजां संकल्प याना बिल। थुगु धर्मया प्रभावं नरकय् च्वंपिं प्राणीगण सकलें विमानय् तयाः स्वर्गय् थत यंके धुंकाः पुनर्वा देवलोकपिन्सं राजाया ख्वाल स्वयाः आज्ञा दय्‌कल, हे विपस्वित राजा, छलपोलया धर्म नरक शून्य जुल। आः बिस्तार याये म्वाल, याकनं स्वर्गय् वनेनु धकाः देवलोकं धया बिज्याःगु न्यनाः राजां बिन्ति यात, हे ईश्वर, जिं यक्व धर्म नरकय् च्वंपिन्त इना बिये धुन। अमिगु पाप जिं काये धुन। आः जि अमिगु पलेसा नरक भोगे यानाच्वने। जि धर्म दक्वं फुइ धुकम्ह स्वर्गय् वने दनि ला धकाः राजां बिन्ति याःगु न्यनाः देवलोकं धया बिज्यात, हे विपस्वित राजा, नरकय् च्वंपिन्त रक्षा यानाः उद्धार यानाः स्वर्गय् छ्वया ब्यूगुया निंतिं छंके न्हापाया सिकं अप्वः धर्म बढे जुल। उकिं थ्व विमानय् च्वना बिज्याहुँ धकाः अनेक प्रकारं खँ कनाः राजायात चित्त बुझे यानाः विमानय् तयाः अप्सरागणपिन्सं चामलं गाय्काः देवतागणपिन्सं स्तुति याकाः विपस्वित राजा स्वर्गलोकय् बिज्यात धकाः शिवभक्त ब्राह्मणं कंगु खँ न्यनाः गोमयजुं बिन्ति यात, भो मातापिता, विराट राजायाके गुप्तवासं च्वंगु बखतय् द्रौपदीयात श्री भीमसेनं कना बिज्याःगु इतिहास कथा छगू कने। परापूर्व कालय् अति धर्मात्मा सत्यवादी जुयाच्वंम्ह इन्द्रसेन राजां थःगु छेँ फ्वं वःपिन्त धाधागु वस्तु बियाः सन्तोष यानाच्वन। थ्वया पुत्री नारायणी कन्या गुण ज्ञानं पूर्ण जुयाः अति बांलानाः हिसि दयाच्वन। छन्हु गुन्या 95 दँ दुम्ह, 95 दँ दुम्ह अति वृद्ध ब्राह्मण छम्हसे फ्वं वःगु बखतय् इन्द्रसेन राजां मनय् अति करुणा आश्चर्य चायाः थ्वं धाःगु वस्तु बियाः सन्तोष याना छ्वये धकाः मनं भालपा धाल। हे वृद्ध ब्राह्मण, छलपोल जुया निम्ति बिज्याना धकाः इन्द्रसेन राजां धाःगु न्यनाः ब्राह्मणं धाल, हे महाराज, जि फ्वनागु बिये खःसा जि धाये मब्यूसा छु फ्वने? छु धाये धकाः ब्राह्मणं धाःगु न्यनाः राजां धाल, हे ब्राह्मण, थन न्ह्यः जि ल्हानागु धयागु वचन निष्फल यानागु मदुनि। छलपोलया छु इच्छा जुल, उगु धया बिज्याहुँ। जिके दुगु वस्तु खःसा छलपोलयात जिं सत्य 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 नं बिये धकाः इन्द्रसेन राजां सत्य बाचा याःगु न्यनाः वृद्ध ब्राह्मणं धाल, हे महाराज, छलपोलया कृपां अनेक चिजबिज वस्तु नयाः सुख भोग याये धुन। आः छलपोलया सत्य दुसा छलपोलया पुत्री छम्ह जितः कन्यादान फ्वने बिया बिज्याहुँ। बिज्याहुँ, धर्मया मूलं थ्व जुइ धकाः ब्राह्मणं धाःगु न्यनाः इन्द्रसेन राजाया मनं मनं धाल, हे नारायण शिव शिव, जि मखुगु खँ ल्हात। आवंलि छं धाःगु बिये धकाः गुबलें धाये मखुत। आः गथे याये, महा अनर्थ जुल धकाः राजाया मनय् महा दुःख सन्तप्त जुइका च्वन। थुगु खँ नारायणी कन्यां सियाः बौयाथाय् वनाः बिन्ति यात, भो पिता, छाय् छलपोल आमथे ख्वाल खिउँकाः दुःख च्वना बिज्याना धकाः नारायणी कन्यां धाःगु बखतय् बौम्हस्यं छुं मधासें झन क्वछुनाः सुमुक्क च्वंगु स्वयाः सखीं बिन्ति यात, भो नारायणी राजकुमारी, थ्व वयाच्वंम्ह ब्राह्मणं छलपोल कन्यादान फ्वनाच्वन। छु याये, छलपोलया पिताजी फ्वंगु बिये धकाः सत्यबाचा याये धुंकल। आः थुज्वःम्ह वृद्ध ब्राह्मणयात जि म्ह्याय् कन्यादान बियाः असम्भार दुःख सी धकाः मनं भालपा धन्दा कयाः बिज्यात धकाः सखीं बिन्ति याःगु न्यनाः नारायणी कन्यां थः बौया न्ह्यःने बिन्ति यात, भो पिता, थुलिया निम्ति जक जूसा छलपोल छु धन्दा काये बिज्याये म्वाः धकाः पुत्रीं बिन्ति याःगु न्यनाः इन्द्रसेन राजाया मनय् अति हर्षमान यानाः अनेक यज्ञ सामग्री सम्पूर्ण तयार यानाः पुरोहितं यज्ञ होमादि याकाः सुवेलास ज्याथ ब्राह्मणयात नारायणी कन्यादान बिया बिज्यात। थथे महामंगलं यज्ञ सम्पूर्ण यानाः अनेक ब्राह्मणपिन्त सुवर्ण आदि दक्षिणा बियाः भोजन याकाः बेला बियाछ्वत। थुगु बखतय् राजकुमारी नारायणी कन्या मनय् अत्यन्त खुसि यानाः थः पुरुष वृद्ध ब्राह्मणयात अनेक प्रकारं बिचाः यानाः अनेक चिजबिज सासागु भोजन याकाः नास्वाः नास्वाःगु चिकं बुकाः सेवा सुसारादि यानाः आनन्दपूर्वकं निदँ पिदँ बिते यात। च्वं छन्हु निम्ह स्त्री पुरुषं मांबौयाके बिदा फ्वन, भो मातापिता, जिपिं थःगु छेँ वने त्यल। छलपोलया शरीर बांलाक निदान याना च्वना बिज्याहुँ, मनय् दुःख ताये बिज्याये मते धकाः म्ह्याय्म्हं जिलाजं निम्हसिं बिन्ति याःगु न्यनाः मांबौपिसं दुःख व हर्ष निता सहित मिखाय् ख्वबि तयाः निम्ह स्त्री पुरुषयात बेला बिया छ्वत। थुगु बखतय् निम्ह स्त्री पुरुषं अनेक पर्वत खुसि लंघना यानाः वःवं थःगु छेँ थ्यंकाः नारायणी कन्यां महाभक्ति पूर्वकं पुरुषया सेवा यानाच्वन। थुगु धर्म वृद्ध ब्राह्मणया आयु वृद्धि जुयाः ल्याम्ह जुयावल। थुगु प्रकारं सुख सम्भोग याना च्वंच्वं नारायणी कन्याया गर्भय् दयाः 10 ला पूर्ण जुयाः पुत्र जन्म जुल। थ्व बालक अति बांलानं शुक्ल पक्षया चन्द्रमा समानं बढे जुजुं तःधिकः जुयाः म्हितय् स्वयावल। थ्व स्वं स्वं मां बौया मनय् आनन्द यानाच्वनाः नारायणी कन्यां थः पुरुषयात आनन्द सेवा सुसार यानाः चिकं आदि बुका च्वंगु बखतय् मचा म्हिता जुजुं मि छुय्काः तःगु अग्निकुण्डलय् कुतुं वन। उगु बखतय् नारायणी कन्यां अथे याये थथे याये मसियाः मनं मनं धाल, आः गथे याये? पुरुषया सेवा त्वःते धाःसा पतिव्रता धर्म फुइ, मत्वःते धाःसा पतिव्रता धर्म फुइ, मत्वःते धाःसा पुत्र मृत्यु जुइकाः गथे स्वयाच्वने? हा अनर्थ धकाः हालाः नारायणी कन्यां धाल, हे अग्नि देवता, जि पतिव्रता धकाः च्वनाम्ह खःसा थ्व बालकयात छुं मजुइमा। स्वामीया सेवा जिं त्वःते मखु। थ्व धर्म दुसा जि पुत्र नापं ह्वनाच्वने, मदुसा छु याये धकाः अग्नि देवता स्मरण यानाः पुत्र अग्नि गागलय् कुतुं वंगु स्वयाः पुरुषया सेवा यानाच्वंगु बखतय् पुरुषया स्वराक्क न्ह्यः वयेगु स्वयाः नारायणी कन्यां अग्निकुण्डलय् च्वंम्ह पुत्रयात थकयाः स्वःगु बखतय् स्वामी सेवाया धर्म पुत्रयात सं छपु हे मि मथ्यू। थ्व स्वयाः नारायणी कन्या अतिकं खुसि जुयाः संसारय् पतिव्रता धर्म धयागु असंख्य तःधंगु खः धकाः प्रशंसा यानाः पुत्रया ख्वाल स्वयाः पतिया सेवा याना च्वंच्वं छन्हु मृत्यु जुयाः वैकुण्ठय् बास लात धकाः गोमय्‌जुं मां बौपिन्त कनाच्वन। थुगु बखतय् हाकनं गोमय्‌जुं बिन्ति यात, भो मातापिता, छलपोलपिनि न्ह्यःने हानं छगू इतिहास कने, न्यना बिज्याहुँ। गथे धाःसा जनकपुर देशय् जनक राजाया पुत्री सीता धयाम्ह असंख्य बांलानाः हिसि दयाच्वन। दैव संयोगं छन्हुया दिनय् अयोध्याया राजा दशरथया पुत्र रामचन्द्र नाम विवाह जुल। तर थ्व रामचन्द्रया मां खः कौशल्या, चमाजुपिं खः कैकेयी व सुमित्रा। छन्हु कैकेयीया काय् भरतयात राज्य लाकेया निंतिं कैकेयी चमाजु बौम्हं दशरथयात अनेकानेक छ्वखं ब्वखं ल्ह्वनाः चुकलिं खँ न्यंकूगुलिं पत्यार जुयाः बौम्हं दशरथ राजा पुत्र श्री रामचन्द्रयात वनवास छ्वयाबिल। थ्व स्वयाः सीता पुरुष वनवास छ्वयाः जि जक थन गथे च्वने धकाः मनय् अति विलाप यानाः पुरुष नापं तुं वनवास वन। थथे वनाः गुलिछिं दुगु बखतय् लंका देशया राजा रावणं सीता हरण याना यंकाः अशोक वनिका धयागु क्वबय् तयाः रावणं सीतायात थःगु वशय् कायेया निंतिं अनेकं खँ कनाः लोभ क्यनाः अथेनं मजुइया ख्याच्वः बियाः जूसां वध याये धकाः सननं थ्व सीता मग्या, वध मजू, लोभ मयाः, केवल पतिव्रता धर्म जक रक्षा यानाच्वन। थुगु बखतय् रामचन्द्र रावण नाप रणसंग्राम यानाः रावण आदि दक्व राक्षस संहार यानाः विभीषण शरण वःम्हयात लंकाया राज्य बियाः मायां दय्कातःम्ह सीता लित हयाः अग्नि ल्ह्वनाः तयाम्ह साक्षात् जगतमाता सीता लित कयाः अयोध्याय् लिसं बिज्यानाः परम आनन्द राज्य अभिषेक कयाः बिज्यानाः गुलिछिं काल वलांलि सीताया गर्भय् दयावल। थ्व स्वयाः सीताया मन अति हर्ष जुयाच्वन। थुगु बखतय् थ्व अयोध्या शहरय् बास यानाच्वंपिं धोबीत निम्ह स्त्री पुरुष अति कल्लोरं ल्वापु जुयाः पुरुषं स्त्रीयात धाल, हे पापिष्ठ मिसा, जि रामचन्द्र थें पशु मखु। रामचन्द्र धकाः उलिमछि राक्षसीया छेँय् च्वनाः राक्षसीपिं नाप संगति यानाः राक्षसीपिनि ल्वातं नयाः च्वंम्ह सीता लित हयाः पतिव्रता भालपा च्वन। व थें जि च्वनी धकाः च्वना ला? जि उज्वःम्ह दुर्बुद्धि मखु। छंगु मनय् रामचन्द्र थें नामर्द भालपा च्वना ला धकाः अनेक प्रकारं ब्वःबियाच्वंगु खबर रामचन्द्र सियाः मनं मनं धाल, शिव शिव, जि धाःसा रूपम्ह सीता अग्निसं दुछ्वयाः मायाम्ह सीता कयाः क्यनाः रावण स्याना धकाः च्वना। थ्व लोकजन पत्यार मयाः खन। थथे लोकजन अपवाद खँ ल्हाकाः राजा जुयाच्वनाः छु प्रयोजन? आः जिं सीतायात पितिना छ्वये धकाः मनय् तयाः किजा लक्ष्मणयात सःताः आज्ञा दय्कल, हे लक्ष्मण, छ वनाः सीतायात वनवास बियाः वने वाना थकि हुँ धकाः दाजु रामचन्द्र धाःगु न्यनाः लक्ष्मण सीताया न्ह्यःने वनाः बिन्ति यात, भो दाजु सीता देवी, दाजु रामचन्द्रं थौंया दिनय् भागीरथी गंगाया स्नान यानाः वाल्मीकि ऋषिया दर्शन यात धाःसा महापुण्य लानाः मनय् तक्व कार्य सिद्ध जुइ धकाः आज्ञा दय्काल, हाकं दय्का हल। उकिं छलपोलं बिज्याये खला, बिज्याहुँ नु धकाः सुखपाल न्ह्यःने तयाः लक्ष्मणं धाःगु न्यनाः सीताया मनय् अति हर्षमान यानाः धाल, अथे जूसा वये का नु धयाः बिज्याःम्ह मात्र सुखपालय् तयाः वाल्मीकि ऋषिया आश्रमय् थ्यंकाः सीतायात त्वःताः लक्ष्मण लिहां वयाः श्री रामचन्द्रयात नमस्कार यानाः खँ फुक्कं कनाः महाशोक च्वन। भो मातापिता, थुगु बखतय् सीता सुखपालं पिहां वयाः स्वत, लक्ष्मण आदि सुं खने मदुगु स्वयाः ख्वः ख्वं वन जंगलय् उखे थुखे स्वयाः हाहाकार दुःख सास्ती नयाच्वन। थथे च्वंच्वं सीताया गर्भय् 10 ला पूर्ण जुयाः अति सुन्दर तेजवन्त सम्पूर्ण राजा लक्षणं संयुक्त जुयाच्वंपिं पुत्र निम्ह जन्म जुल। थ्व स्वयाः सीताया मनय् दुःख शान्ति जुइकाः अति आनन्द लवकुश धकाः नां छुनाः पुत्रप्रति स्नेह तयावन। जंगलय् फलमूलादि अनेक चिज मालां मालां ननं जीवन प्रतिपाल यानाः च्वंच्वं काय् मचात 6 दँ 7 दँ दयाः उखे थुखे वनाः म्हितय् सयावल। म्हित जुयाच्वन। थुगु बखतय् अयोध्या शहरय् श्री रामचन्द्र यज्ञ यायेत श्यामकर्ण सलं त्वःताः छगू बालक निम्ह म्हित वथाय् नापलानाः सलयात ज्वनाः मांम्ह सीताया न्ह्यःने हयाः चिनातल। थुगु समाचार श्री रामचन्द्र सियाः प्रजागणपिं सकलें च्वय्काः अनेक शस्त्र अस्त्र ज्वनाः संग्राम यायेत वल। थ्व स्वयाः लवकुशपिं संग्राम यायेत तयार जुयाः श्री रामचन्द्रया सैन्यगणपिं नाप महाकल्लोरं संग्राम यानाः सैन्यगणपिं सकलें संहार यानाः लां पर्वतं हिं समुद्र जुइका बिल। थ्व थ्व स्वयाः बाकी ल्यानाच्वंपिं विषय वन केवल हनुमान व सुग्रीव निम्हं जि मायां रथ सालेत ज्यू धकाः ज्वनाः रथय् चिनाः मायाथाय् यंकल। मायाथाय् यंकल। थ्व स्वयाः सीतां धाल, हे पुता, आमपिं निम्हं गन ज्वन हया? आसे आसे, आमपिन्त सास्ती याये मते। थन छकनि वा धकाः सतां काय्‌पिं निम्हसित धाल, हे पुत्र, हुँ सुग्रीव, छं बौया त्वाँय् जु। हुँ हनुमान, छं बौया परम सेवक। थमित सास्ती याये मते, त्वःता छ्व धकाः मामं धाःगु न्यनाः निम्हं त्वःता छ्वत। थथे त्वःता छ्वइ मात्रं सुग्रीव व हनुमान निम्हं अयोध्यास वनाः रामचन्द्रया चरणय् नमस्कार यानाः बिन्ति यात, भो परमेश्वर, झीपिं मूर्ख जुल। झी ल्वाः वनापिं मचात जगतमाता सीताया गर्भ जन्म जूपिं छलपोलया पुत्र जुयाच्वन धकाः सुग्रीवं व हनुमानं कंगु खबर न्यनाः श्री रामचन्द्र आश्चर्य चायाः आज्ञा दय्‌कल, हे हनुमान, आमु खँ निश्चय खःसा थ्व बालखपिं व सीता थन ब्वना हये माल धकाः रामचन्द्रं धाःगु न्यनाः हनुमान आदि मन्त्रीगण सकल लस्कर वनाः भागीरथीया तीरय् वाल्मीकि ऋषिया आश्रमय् बिज्यानाच्वंम्ह सीताया चरणय् नमस्कार यानाः बिन्ति यात, भो महारानी, श्री रामचन्द्रं छलपोलयात ब्वना हकि धकाः सुखपाल बियाः जिपिं छ्वयाहल। आः थ्व सुखपाल बिज्यानाः आनन्दपूर्वकं थःगु राज्य बिज्याहुँ धकाः हनुमान आदि मन्त्रीगणपिन्सं बिन्ति याःगु न्यनाः सीता महारानी पतिव्रता धर्मय् च्वनाच्वंम्ह जुया निंतिं थथं ब्वाँय् हल धकाः रिस क्रोध छुं मयासें पुरुषया खबर न्यनेमात्रं सुखपालय् दनाः लवकुश निम्ह रथय् तयाः मन्त्री आदि सकल लोकजनपिं ल्यूल्यू न्ह्यः न्ह्यः तयाः अयोध्यायसं बिज्यात। थ्व सीता महारानी एक पुरुषं पतिव्रता मजूगु जूसा थुलित छल यानाः छुं अपराध मयानाः नं वने ब्वाँय् हल धकाः दुःख तायाः वने मखु धकाः मच्वनी ला? पूर्ण पतिव्रता जुया निंतिं थुजोगु खँ मनय् नापं मतसें स्वामीया खबरं थःगु राज्यसं आनन्द बिज्यात धकाः श्री भीमसेनं द्रौपदीयात कना बिज्यात। भो मातापिता, थुगु खँ न्यनाः द्रौपदी श्री भीमसेनयाके बिन्ति यात, भो स्वामी, थ्व सीताया छु पाप गर्भय् दुगु बखतय् वने वाकाः भाःत नापं बाया च्वनेमाल धकाः द्रौपदीं बिन्ति याःगु न्यनाः श्री भीमसेनं आज्ञा दय्‌कल, हे द्रौपदी, न्हापा थ्व सीता जनक राजायाके सुयानं ल्ह्वने मफुगु पिनाक धःगु श्री रामचन्द्रं त्वथुलाः कन्यादान कयाः हयाः अयोध्यासं थ्यंकाः आनन्द च्वना बिज्याःगु बखतय् वाल्मीकि ऋषि थौं शिष्य मचातय्‌त बाखं कनाच्वन। आः त्रेतायुगय् श्री विष्णु राम अवतार काइ जनक राजायाके सीता जन्म काइ। थ्व सीता व रामचन्द्र विवाह जुइ। वनवास वनी। वनवासय् रावणं सीता हरण याइ। सीताया कारण दय्‌काः किष्किन्ध्यास च्वंम्ह बाली स्याइ। किष्किन्ध्या राज्य सुग्रीवयात बी। बानर सहाय यानाः सेतु बन्ध याइ। लंकाय् वनाः रावण, कुम्भकर्ण, इन्द्रजित आदि कोटानकोटि राक्षस स्यानाः विभीषणयात राज्य बियाः अनं लिहां वयाः श्री रामचन्द्र अयोध्या राज्य याइ धकाः वाल्मीकि ऋषिं थौं शिष्य मचातय्‌त कनाच्वंगु रामायण कथा थ्व वाल्मीकि ऋषिया बगैंचाय् च्वंपिं सुकुभतु निम्ह तिपू मध्ये स्त्रीया गर्भय् दयाच्वंगुलिं पुरुषं आहार माले धकाः वनीगु बखतय् थ्व वाल्मीकि ऋषि बाखं कनाच्वंगु न्यं न्यं सूर्य अस्त जुइ। आहार माले मलाकं छेँ वइ। सदां तकय् थथे जुयाः शरीरय् दुम्ह मिसा निम्ह न्हिथं द्यालात। उकिं थः स्वामीयाके बिन्ति यात, भो स्वामी, छलपोल सदां गन बिज्याना? जि चान्हं न्हिनं द्याल। छलपोल आहार हइ नये धकाः च्वनेगु। छलपोल धाःसा आहार मजुसे सूर्य अस्त जुयालिं बिज्याइ। छु छलपोलया मेम्ह स्त्री जक दय्का जुया ला? धाःगु स्त्रीया वचन न्यनाः पुरुषं धाल, हे स्त्री, जि मेम्ह मिसा दय्का जुया मखु। जि आहार माले धकाः वनेगु बखतय् वाल्मीकि ऋषिं थः शिष्य मचातय्त रामायणया बाखं कनाच्वनी। जिं नं थ्व बाखं न्यनाः अत्यन्त रस लगे जुयाः थ्वँ च्वंच्वं सूर्य अस्त जुयावनी। अले जि आहार माले मलात। आः झी थन च्वने मखुत, मेथाय् वनेनु धयाः निम्ह स्त्री पुरुष अन मच्वंसे अयोध्याय् बगैंचासं च्वं वन। छन्हु सीता बगैंचाय् चाःह्यू वंगु बखतय् मिजंम्ह सुकुभतुया न्ह्यःने वाल्मीकि ऋषिं कंगु रामायण कथा जितः नं कना धकाः मिसाम्ह सुकुभतुं बिन्ति याःगु न्यन। मिजंम्ह सुकुभतुं राम अवतार काःगु, सीता विवाह याःगु, रावण स्याःगु आदि खँ सकतां कन। थ्व सुकुभतुं कंगु खँ सीतां न्यनाः छेँय् वयाः थः स्वामी रामचन्द्रया न्ह्यःने बिन्ति यात, भो प्रभु रघुनाथ स्वामी, झीगु बगैंचाय् बास यानाच्वंपिं सुकुभतु निम्हं गुगु प्रकारं जिल उगु प्रकारं यत्न युक्ति यानाः लाना बिया धकाः सीतां बिन्ति याःगु न्यनाः श्री रामचन्द्रं थः सेवक सिपाइँतय्त सःताः आज्ञा दय्कल, हे सिपाइँ लोक, झीगु बगैंचाय् बास यानाच्वंपिं सुकुभतु निम्हं छमिसं गथे जिल अथे जत्न जुक्ति यानाः म्वाक लाना हयेमाल धकाः श्री रामचन्द्र आज्ञा दय्का बिज्याःगु च्वनाः सिपाइँतय्सं हवस् धयाः सकलें बगैंचाय् वनाः अनेक प्रकारं जत्न जुक्ति यानाः महाराज प्यनाः थ्व सुकुभतु निम्हं सीता म्वाःम्वाक लाना हयाः श्री रामचन्द्रया हजुरय् बिल। थ्व स्वयाः श्री रामचन्द्रं थः स्त्री सीतायात बिल। थ्व स्वयाः सीता अति अति खुसि जुयाः लय्‌लय् तातां सिपाइँ लोकपिन्त स्याबास, छिमिसं जिगु इच्छा पूर्ण याना बिल। आः छिमित सिरपाः बिये धकाः अनेक धन दौलत प्रसाद बिया बिज्यात। थ्व खनाः सिपाइँ लोक असंख्य खुसि जुयाच्वन। थुगु बखतय् सीता महारानीं थ्व सुकुभतुयात पंजलय् तयाः अनेक प्रकारं सासागु चिजबिज भक्ष्य भोजन याकाः सुखपूर्वकं स्याहार यानाः आनन्द लहिना तल। छन्हु सीता महारानी, अमा, हाले मते या। अमा। छन्हु सीता महारानी पंजलय् दुने च्वंम्ह सुकुभतुयात धाल, हे सुकुभतु, छन्त जिं लाना लहिना तयागु मेता कारणय् मखु, छंके छंगु खँ न्यनेगु जि साप हे इच्छा जुयाच्वन। थुथुं खँ जुया धाःसा छं मिसायात कनागु बाखं जितः नं कन धाःसा छन्त तुरुन्त त्वःता छ्वये। छन्त सास्ती याना तये मखु धकाः सीतां धाःगु न्यनाः वाल्मीकि ऋषिं थः शिष्य मचातय्त कंगु अद्भुत रामायण कथा सम्पूर्ण यानाः सुकुभतुं सीतायात कन। थुलि बाखं कने धुंकाः सुकुभतुं सीतायाके बिन्ति यात, भो माता सीता देवी, छलपोलं थुलि खँ न्यनेगु इच्छा याना बिज्याःगु खँ सम्पूर्ण कने धुन। छलपोलया इच्छा पूर्ण जुल। आः जिमित त्वःता छ्वया बिज्याहुँ धकाः सुकुभतुं बिन्ति याःगु न्यनाः सीतां मिजंम्ह भतुयात पिकयाः त्वःताबिल। थ्व स्वयाः सुकुभतुं बिन्ति यात, भो सीता देवी, जिम्ह मिसायात नं त्वःताबिया धकाः मिजंम्ह सुकुभतुं बिन्ति यानाच्वंगु न्यनाः सीताया मनं मनं धाल, आः थ्व मिसाम्ह सुकुभतु त्वःता मछ्वतले थ्व मिजंम्ह सुकुभतु गन वनी? मखु, थनसं च्वने। भालपा मिसाम्ह सुकुभतु त्वःता मछ्वसें तयेगु बिचाः यानाः मिजंम्ह सुकुभतुयात धाल, हे सुकुभतु, छ जक त्वःतेगु कराल दत, छ मिसायात त्वःतेगु कराल जिं यानागु मदु। उकिं जिं छन्त जक त्वःता छ्वये, छ मिसायात त्वःता छ्वये मखु, थनसं तये धकाः सीता महारानीं आज्ञा दय्‌का बिज्याःगु न्यनाः सुकुभतुं हाकनं बिन्ति यात, भो सीता महारानी, थुजूगु गर्भवती प्वाथय् दयाच्वंगुया अवस्थाय् जिपिं निम्ह स्त्रीपुरुषयात छाय् फाये त्यना? भो सीता महारानी, छलपोलयाके सहस्र कोटि बिन्ति दु, जिम्ह मिसायात नं जि नापं तुं त्वःता छ्वया बिज्याहुँ। जिपिं निम्ह स्त्रीपुरुष फायेगु ज्या याना बिज्याये मते। छलपोलं थथे जिमित फायेगु ज्या यानाः फाये बिल धाःसा थुकिया पाप अवश्य नं छलपोलं भोग याये माली। म्वाःसा म्वाःसां थुजूगु पाप भोग छाय् यानाच्वनेगु धकाः मिजंम्ह सुकुभतुं अनेक प्रकारं बिन्ति यानाच्वन नं थ्व सीता महारानीयाके थुगु खँ ला अवश्य खः धयागु तक नं मनय् बिचाः तःगु मखु। मिसाम्ह सुकुभतुयात त्वःता मब्यूसेंलि थ्व मिजंम्ह सुकुभतु नं अथे थनसं च्वनाच्वनी धइगु जक मनय् तयाच्वन। थ्व स्वयाः मिजंम्ह सुकुभतुया मनय् अत्यन्त क्रोध यानाः श्राप बिल, आः थौं गर्भय् दुगु बखतय् जिमित गथे फाल, अथे हे छं शरीरय् दइगु बखतय् बाये मालेमा धकाः श्राप बियाः मिजंम्ह सुकुभतुया माया त्याग यानाः मिजंम्ह भतु ब्वयावन। थ्व स्वयाः गुलिछिं लिपा छुं धाये मसःम्ह मिसाम्ह भतु छु यायेत धकाः त्वःता छ्वत। थ्व हे श्राप सीतायात गेला गर्भय् दुगु बखतय् वनय् वाकाः निम्ह तिपू बाये मालेमाल, निम्ह तिपू बाया च्वनेमाल। मेगु छुं पाप याःगु मदु। थ्व खँ संक्षेप मात्र कनाः मेगु बाखनय् सम्पूर्ण कने धकाः श्री भीमसेनं द्रौपदीयात कंगु ग्वमेजुं मां बौपिन्त कन। हे मातापिता, छलपोलपिन्त हाकनं छगू इतिहास कने, न्यना बिज्याहुँ। परापूर्व कालय् श्री बंगदेशय् शिवभक्त राजाया स्त्री स्वप्नसुन्दरी अति पतिव्रता, मन्त्री चक्षुसहित अनेक परिवार धन द्रव्य संयुक्त जुयाच्वन। थ्व राजाया सन्तान मदयाः निम्ह स्त्री पुरुषं काशी वनाः श्री विश्वेश्वरयाके तपस्या यानाच्वंगु बखतय् श्री महादेव व पार्वती स्वप्नासं क्यन, हे महाराज, छ थथे तापाक वयाः जिके सेवा याये म्वाल। छंगु राज्यसं जिगु नामं देगः दनाः शिव स्थापना यानाति। अन जि वये धकाः स्वप्नासं क्यंगु खनाः निद्रा भंग जुयाः राजां धाल, हे स्त्री, झी थन च्वने म्वाल, परमेश्वरं थौं स्वप्नाय् क्यन धयाः निम्ह स्त्री पुरुषं ल्याहां वयाः थःगु राजगृहय् चुकय् देगः छगः दनाः श्री महादेव पार्वती स्थापना यानाः गजू छुयाः प्रतिष्ठा यानाः सकल प्रजागणपिन्त भोजन याय्काः सुख आनन्द राजा रानी निम्हसें भक्ति यानाच्वंगु बखतय् श्री महादेव सन्तोष प्रत्यक्ष जुयाः आज्ञा दय्का बिज्यात, भो राजा, छमिसं भक्ति याःगु खनाः जि अति सन्तोष जुये धुन। आः छु इच्छा खः, वर फ्वँ धायेगु न्यनाः राजां बिन्ति यात, हे परमेश्वर, छलपोलया कृपां राज्य, धन सम्पत्ति, देश सकतां पूर्ण जूगु दु। केवल सन्तान छम्ह मदयाः अति दुःख जुयाच्वन। उकिं जितः पुत्र छम्ह प्रसन्न जुया बिज्याहुँ धाःगु न्यनाः श्री विश्वेश्वरं आज्ञा दय्‌कल, हे राजन, सन्तान छम्ह बाहेकं छं यग्गु फ्वँ, जिं अवश्य बिये धाःगु बखतय् पार्वतीं बिन्ति यात, भो प्रभु रुद्र, थ्वयात पुत्र छम्ह प्रसन्न जुया बिज्याहुँ धाःगु न्यनाः उमा महेश्वरं धाल, हे पार्वती, थ्वया पूर्वजन्मय् सन्तान प्राप्ति भाव मदु। गुलि जिं मदु धयागु खः धयाः नं पार्वती बोध मजुयाः श्री पार्वती व राजा निम्हस्यां बिन्ति यात, भो परमेश्वर, छलपोल त्रिभुवनया देवता जुयाः छलपोल याकः मयाकी मखय्‌कीपिं सुं दु ला? थ्वं राजायात सन्तान वर बियेमाल धाःगु न्यनाः श्री महादेवं धाल, हे महाराज, सन्तानया भावि ला अवश्य मखु, अथे नं सन्तानया ख्वाल जक स्वःसां जिं बिये धाःगु न्यनाः राजां बिन्ति यात, भो परमेश्वर, छलपोलं थथे गथे जिल अथे प्रसन्न जुया बिज्याहुँ। मेगु जितः छुं फ्वने मयः धाःगु न्यनाः श्री महेश्वरं आज्ञा दय्‌कल, हे महाराज, छन्त महासुन्दर शूरवीर सुलक्षण पराक्रमी प्रश्नविद्या धनुर्विद्या सम्पूर्ण शास्त्र सम्ह पुत्र छम्ह बिये। थ्व पुत्र छं स्त्रीया गर्भ दइ मखु, आयुर्द्या 17 दँ अप्वः घौछि हे माइ मदु। थ्व पुत्र छं स्त्रीया गर्भ दइ मखु, आयुर्द्या 17 दँ स्वये अप्वः छन्हु हे दइ मदु। उकिं छं दय्‌का तयागु देगलय् छन्हु तुह्युम्ह साँछम्ह वयाः चाकःवला च्वनीगु बखतय् व साँ मल त्याग याइगु गाय् फयाः मेपिन्सं मखंक क्वथाय् यंकाः शुद्धगु थासय् तयाति। प्यन्हु दुखुन्हु स्वयेगु बखतय् पुत्र जन्म जुयाच्वनी धकाः राजायात वरदान बियाः श्री उमा महेश्वर अन्तर्ध्यान जुया बिज्यात। थुगु बखतय् राजा रानी निम्हं आनन्द तपस्या यानाच्वंच्वं छन्हु श्री परमेश्वरया आज्ञा थें साँ छम्ह वयाः देगः चाःवला च्वंगु खनाः राजां गाः ज्वनाः साँया ल्यूने वंगु बखतय् साँ सुगन्ध बासना वय्‌क मल त्याग याना ब्यूगु स्वयाः राजां गाय् प्वचिनाः मखंक क्वथाय् यंकातल। प्यन्हु दुखुन्हु क्वथाय् दुने मचा ख्वःगु सः तयाः राजाया मनय् रोमाञ्चित जुयाः थः स्त्रीयात धाल, भो रानी, झीत ईश्वरं पुत्र प्रसन्न जुया बिज्यात। दुने क्वथाय् स्व हुँ धाःगु न्यनाः रानी स्वः वंगु बखतय् अत्यन्त परम सुन्दर सुलक्षण कुमार जन्म जुयाच्वंगु स्वयाः महा आदरं बुयाः हर्ष यानाः मन्त्री प्रजा गणपिं सकसितं जाहेर याःगुलिं लोकजन सकसिनं हर्ष प्रकट अनेक उत्सव यात। थ्व स्वयाः कुलाचार थें ब्वय्‌काः शिवकुमार धकाः नामकरण यानातल। थुखुन्हु रात्रि दिव्य चक्षु मन्त्रीया काय्‌बुल। थ्वयात बुद्धि शरीर धकाः नामकरण यात। थथे राजा व मन्त्रीया पुत्र जन्म हर्ष जुया च्वंच्वं थ्व निम्ह बालकं शुक्ल पक्षया चन्द्रमा समानं बढे जुजुं तःधिक जुयाः वीर शर्मा ब्राह्मणयाके निम्ह आखः स्यने छ्वःगु बखतय् निम्हं अनेक शास्त्र, व्याकरण, संस्कृत, ज्योतिष, नृत्य, गीत आदि खड्गशास्त्रं धःगु विद्या आदि सम्पूर्ण ज्ञान उथें सय्‌काः सिकाः अनेक हर्षमान याना च्वंच्वं आपालं हर्ष वकालिं छन्हु मांबौया मनय् सन्देह जुयाः पुत्र राजकुमारया जन्म पत्रिका स्वःगु बखतय् शिवकुमारया जन्म झीसं 71 दँ दयाच्वंगु स्वयाः राजा रानी निम्हं क्वथाय् च्वनाः खँ ल्हानाच्वन, आः गथे याये? झी पुत्र नाप दच्छि जक ह्वने दत नि। थौं हे झी छदँ दत, झी निदँ दत कि थ्व पुत्र मृत्युकालं जुइ धाःगु परमेश्वरया आज्ञा गथे मखय्? अवश्य जुइ। तर थ्व खँ राजकुमारं म्हसीनि, वयात सीके मते धकाः निम्हस्यां सल्लाह यां नुगः मछिंकाः महादुःख व्याकुल चित्त यानाः हा प्राण समान पुत्र चन्द्र सूर्यया किरणं संसार तुसे च्वंथें राजगृहय् तुइका च्वंम्ह आः खिउँक थकेत छंगु अवधि ईश्वरया बाचा थ्वनेगु बखत जुल। थुज्वःम्ह सुन्दर सुलक्षण सुपुत्र मदय्‌काः थ्व प्राण धारणं मन गथे धीर्य यानाच्वने? जि म्वानाच्वनाया प्रयोजन मन्त, व्यर्थ जुल धकाः नाना प्रकारं निम्ह स्त्री पुरुष थीथी धैर्य याये मफयाः विलाप यानाच्वंगु शिवकुमारं तायाः सुख्वाल धकाः क्वथाय् स्वः वंगु बखतय् ख्वसां मख्वःथें च्वंक ख्वबि हुयाः थः मां बौ मुसुक्क च्वंगु स्वयाः शिवकुमारं छाय् ख्वया, छु जुल धाःगु न्यनाः मां बौपिसं धाल, भो पुत्र शिवकुमार, जिपिं मख्वया, जिमित छुं दुःख मजू। छ दसांनिसें महासुख जुयाच्वन। म्वाःगु खँ न्यनाच्वने मते। झी ब्यलिया वनेनु धकाः ब्वनाः ब्यलि न्ह्यःने च्वंक नपुता धाल नं शिवकुमारं मनसय् च्वंगु खनाः मांम्हसिं छाय् मनसय् च्वना धाःगु न्यनाः शिवकुमारं धाल, भो मातापिता, छलपोलपिं छाय् ख्वया? थ्व खँ मन्यंसे नये मखु धकाः हथ्या यानाच्वंगु खनाः मांम्हसिं धाल, भो पुत्र, सन्तान मदयाः श्री विश्वेश्वरयाके तपस्या यानागु बखतय् ईश्वर प्रत्यक्ष छ छम्ह पुत्र प्रसन्न जुल। तर ईश्वरं 12 दँ जक ख्वाल स्वये दइ धाल। आः छ 11 दँ दत। छ नाप दच्छि जक ख्वाल स्वयाच्वने दनि धकाः नुगः मछिंकाः पुत्र शिवकुमारयात घय्पुनाः चुप्पा नयाः मुलय् फ्यतुकाः कपालय् पितु पियाच्वंगु बखतय् शिवकुमारं मायां मिखाय् ख्वबि हुइकाः धाल, भो मातापिता, छाय् शोक याना? दैवयाके हांगु मयाये सुया सामर्थ्य दु ला? शोक याना बिज्याये मते। छु याये, जिगु कर्मय् च्वयाहःगु सुयातं पाः याये जि? अभागी कर्म जुल। अथे जुसेंलि जि थन सिये मखु, काशी वनाः सिये धयाः भोजन यानाः सुमुक्क च्वन। थौंनिसें राजकुमार काशी वनी धकाः ग्यानाः थाय् थासय् चौकीदारपिं तयाः रात्रिया समयय् मांबौ दथुइ द्यनाः रक्षा यानातःतं खुला दयावसेंलि छन्हु रात्रिया निगू प्रहर वंगु बखतय् श्री महादेव राजगृहय् बिज्यानाः कुमारयात संकेत बिये धकाः निम्हस्यां दथुइ निद्रा जुयाच्वंम्ह शिवकुमारयात खातां कुतुंकाः भूमिसं तयाः श्री महादेव अन्तर्ध्यान जुया बिज्यात धकाः कुमारं अगस्त्य मुनियात आज्ञा दय्‌का बिज्यात। इति श्री स्वस्थानी व्रतकथां कुमार अगस्त्य संवादे शिवकुमार जन्म नापं षष्ठविंशोऽध्याय नमो। न्हिंबाखा कने धुंकाः ब्वनेगु श्लोक। काये वर्षन्तु पर्यन्ते पृथिवी शस्यशालिनी। तदुच्छेदं क्षोभहितुं ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः। कायेन वाचा मनसा दुर्यैव बुद्ध्यात्मना निश्चितस्वभावः। करोति यद्वश्यं सकलं परस्मै नारायणेति समर्पयामि नमो नमः। जयतु जयतु देव देवकी नन्दनोऽयम्। जयन्तु जयन्तु कृष्ण कृष्णी वंशप्रदीप। जयतु जयतु मेघो श्यामलं कोमलाङ्गो। जयति जयति पृथिवीभाराणां शोकमुकुन्द। नमोऽस्तु ते जगन्माता स्वस्थानी सर्वमङ्गलम्। तव प्रसादाद्देवेशि व्रतपूर्णं मम प्रभो। यदक्षरं परं प्रस्थमात्रा हिनन्तु यद्भवेत् तत्सर्वं क्षमतां देवि प्रसीद परमेश्वरि। नमो नमः। जय श्री स्वस्थानी व्रतगाथा। अभ्यक लास्टे। जय श्री स्वस्थानी भवानी मां, लुम्बिनी क्षमा रक्षणं सेवां शरणं। अकि सुकुनाच्वं च्वन ला। जय श्री स्वस्थानी व्रतगाथा महाआरती ग्याःपज्याक लुम्बिनी क्षमा रक्षणं सर्वां शरणं। जय श्री सकल कुदेवां शरणं रक्षणं सर्वां शरणं। सकल कुदेवां रक्षणं सर्वां शरणं। बाखा पने जुल ला।